अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। सरवरी एजुकेशन यूट्यूब चैनल में एक दफ़ो ॿीहर सभिनी खे ख़ुशि आमदीद चऊं था। हिन लेक्चर में असां मैथमेटिक्स जा MCQs सॉल्व कंदासीं। ही उहे MCQs आहिनि जेके हर उन टेस्ट जे लाइ इम्पॉर्टेंट आहिनि, जीअं मिसाल जे तौरु PST JEST या कंहिं बि टीचिंग जॉब जे हवाले सां, या उन खां अलावा NTS ऐं IBA जे थ्रू जेके बि MCQs टाइप जूं टेस्ट वग़ैरह अचनि थियूं जंहिंमें मैथमेटिक्स जा प्रॉब्लम्स हूंदा आहिनि, SPSC जी मैथमेटिक्स जी जेका टेस्ट वग़ैरह थींदी आहे, त कंहिं बि उन टेस्ट में जंहिंमें तव्हां अपीयर थियो पिया, जंहिंमें मैथमेटिक्स जा MCQs अचणा आहिनि, त उन्हनि सभिनी टेस्टुनि जे हवाले सां ही वीडियो तव्हांजे लाइ इंतहाई इंपॉर्टेंट आहे। त वीडियो खे स्टार्ट कयूं था, पर उन खां पहिरीं तव्हां सभिनी खे हमेशह वांगुरु रिक्वेस्ट आहे त अगरि तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त काइंडली सब्सक्राइब कयो ऐं वीडियो खे वधि खां वधि दोस्तनि ताईं शेयर कयो। जी स्टूडेंट, सभ खां पहिरियां असांजे हिकिड़ो MCQs ॾिनल आहे जंहिंमें असांखे चयो वियो आहे if A union B is equal to U and A intersection B is equal to null set, ही ख़ाली सेट जी निशानी आहे, then A complement is equal to what, ही A जे मथां जेका तव्हां कामा वांगुरु निशानी ॾिसो पिया, इनखे असां सेटनि में मैथमेटिक्स में जेको सेट जो चैप्टर आहे उन में असां इनखे कॉम्प्लीमेंट पढ़ंदा आहियूं। हिते असांखे चयो वियो आहे A यूनियन B बराबरि आहे U ऐं A इंटरसेक्शन B बराबरि आहे ख़ाली सेट, यानी कि ॿ सेट आहिनि, हिकिड़ो A ऐं B, उन्हनि ॿिन्हिनि जी अगरि असां यूनियन कयूं था त उहा असांखे हिकिड़ो नओं सेट ॾिए थी जेको यूनिवर्सल सेट ॾिए थी, यानी काइनाती सेट ॾिए थी। ऐं जॾहिं त उन्हनि जी जेॾीमहिल असां इंटरसेक्शन कयूं था त उन में असांखे ख़ाली सेट मिले थो, यानी ॿ अहिड़ा सेट आहिनि जेके डिसजॉइंट आहिनि, जंहिंमें को बि हिकु जहिड़ो एलिमेंट न आहे। छाकाणि त इंटरसेक्शन करण महिल अगरि असांजे को हिकु जहिड़ो एलिमेंट ईंदो आहे त उहो असां आंसर में लिखंदा आहियूं। हिते ख़ाली सेट अचे थो, इट मीन्स कि को बि हिननि ॿिन्ही सेटनि में हिकु जहिड़ो एलिमेंट मौजूदु न आहे। पर जेॾीमहिल वरी ॿिन्हिनि जी असां यूनियन कयूं था त उन में असांखे यूनिवर्सल सेट अचे थो, ऐं यूनिवर्सल सेट वरी सभिनी सेटनि खां मथां सेट हूंदो आहे, यानी दर्जे में जेतिरा बि सेट हूंदा आहिनि उन्हनि सभिनी जो सुपर सेट हूंदो आहे। त असांखां पुछियो वियो आहे त A कॉम्प्लीमेंट छाजे बराबरि थींदो। हिते A ऐं B जा असांखे या U जा एलिमेंट न आहिनि मिलियल, सिर्फ़ु असांखे इहो ॿुधायो वियो आहे त A यूनियन B बराबरि आहे U जे, यानी यूनिवर्सल सेट जे, ऐं A इंटरसेक्शन B बराबरि आहे ख़ाली सेट जे। त A कॉम्प्लीमेंट छाजे बराबरि थींदो। असांखे 4 ऑप्शन आहिनि, जंहिंमें असांखे A ऑप्शन आहे सेट A जे बराबरि, B ऑप्शन आहे सेट B जे बराबरि, C ऑप्शन आहे सेट U यानी यूनिवर्सल सेट जे बराबरि, या D ऑप्शन आहे नल सेट यानी एम्प्टी सेट यानी ख़ाली सेट। हाणे असांखे इहा ख़बर हुजणु घुरिजे त A कॉम्प्लीमेंट जेको आहे इहो बराबरि हूंदो आहे U माइनस A जे, यानी जेॾीमहिल असां यूनिवर्सल सेट मां उन सेट खे A खे कट कंदासीं त उनजो असां ॾे कॉम्प्लीमेंट अची वेंदो। तमामु आसान आहे। हिते तव्हां ॾिसी सघो था त A यूनियन B बराबरि आहे U जे। हाणे A कॉम्प्लीमेंट माना U मां तव्हांखे A कट करिणो आहे। जेॾीमहिल तव्हां U मां A खे कट कंदव त सिर्फ़ु U वारे सेट में जेके अॻियां तव्हां ॾे एलिमेंट बचंदा, A उन मां निकिरी वेंदो, सिर्फ़ु B वारा एलिमेंट तव्हां ॾे बचंदा। त इट मीन्स कि असां ॾे हिन जो जेको करेक्ट आंसर आहे उहो B आहे, B सेट, यानी कि जेॾीमहिल असां A जो कॉम्प्लीमेंट वठंदासीं त असां ॾे आंसर B अची वेंदो। देन उन खां पोइ असां ॾे नेक्स्ट जेको प्रॉब्लम ॾिनल आहे उन में असांखे उहो बि सेट सां रिलेटेड आहे। इफ़ A कॉम्प्लीमेंट इज़ इक्वल टू 1 B इज़ इक्वल टू 1, यानी A जो जेॾीमहिल असां कॉम्प्लीमेंट वरितो, यानी U मां A खे कट कयोसीं त असां ॾे फ़क़ति 1 एलिमेंट बचियो आहे, सेट जेको असां ॾे बचियो आहे उहो हिकु बचियो आहे। ऐं वरी अॻियां असांखे चए थो त B सेट जेको आहे उहो 1 जे बराबरि, उनजो एलिमेंट सिर्फ़ु 1 आहे। देन A यूनियन B बराबरि वाट, यानी कि तव्हां जेॾीमहिल A जो कॉम्प्लीमेंट वरितो, यानी U मां तव्हां A खे कट करे छॾियो त उते तव्हांखे जेको आंसर मिलियो आहे उहो सेट B जे बराबरि आहे। यानी यूनिवर्सल सेट जेको हो उन में A ऐं B वारा एलिमेंट जेके अंदरि शामिल आहे, उनखे अलावा ॿियो कुझु बि उन में शामिलु कोन हुयो। त हाणे असांखे A यूनियन B करिणो आहे, यानी उन में A बि मौजूदु हुजे ऐं B बि मौजूदु हुजे। त असां ॾे छा अची वेंदो, सिंपल आहे, तव्हां हिन जा एलिमेंट पंहिंजा फर्ज़ी वठी करे बि इनखे सॉल्व करे सघो था। A ऐं B जी जेॾीमहिल तव्हां यूनियन कंदव त तव्हां ॾे आंसर जेको आहे उहो C मिलंदो, यानी U यूनिवर्सल सेट मिलंदो। छाकाणि त A जो कॉम्प्लीमेंट तव्हां कयो, यानी U मां तव्हां A खे कट करे छॾियो त तव्हां ॾे सिर्फ़ु B वारो सेट जेको आहे उहो बचियो आहे। वरी जेॾीमहिल तव्हां A ऐं B खे तव्हां यूनियन कंदव त तव्हां ॾे ऑटोमेटिकली यूनिवर्सल सेट जेको आहे अची वेंदो। देन असांजे नंबर नेक्स्ट ते जेको असांखे MCQ मिलियो आहे उन में असांखे चयो आहे इफ़ A इज़ द सबसेट ऑफ B and B is the subset of C, then A union C is equal to what। तमामु आसान आहे। A सबसेट आहे B जो ऐं B सबसेट आहे C जो, यानी कि B जेको सेट आहे उहो A जो सुपर सेट आहे, यानी B में A वारा समूरा एलिमेंट मौजूदु आहिनि, ऐं C जेको आहे B जो सुपर सेट आहे, यानी C में
बी वारा समूरा एलिमेंट मौजूद आहिनि त ऑटोमेटिकली सी में ए ऐं बी ॿिन्हिनि वारा एलिमेंट मौजूदु हूंदा, यानी सी जेको आहे हिननि ॿिन्हिनि जो सुपर सेट हूंदो त ए यूनियन सी बराबरि छाजे थींदो, असांजे सी आंसर जेको आहे सो करेक्ट थींदो, यानी कि असांजे सी सेट बचंदो। देन नंबर नेक्स्ट ते असांखे चोथों नंबर MCQ मिलियल आहे, इफ ए इज इक्वल टू ए बी एंड बी इज इक्वल टू बी सी देन ए क्रॉस बी। क्रॉस मल्टीप्लिकेशन आहे, कार्टीजन प्रोडक्ट आहे, इन में असांखे 4 ऑप्शन ॾिनल आहिनि, ए बराबरि ए कामा बी, बी कामा बी, बी कामा सी। असां ऑर्डर पे ठाहींदा आहियूं, पहिरियों एलिमेंट असां पहिरें सेट जो खणंदा आहियूं, ॿियो एलिमेंट असां ॿिए सेट मां पहिरियों एलिमेंट खणंदा आहियूं। त हिते असांजे जेको पहिरियों ऑर्डर पे ठहियल आहे ए कामा ए जेको ग़लति थींदो, छाकाणि त ॿिए सेट में असांजे ए मौजूदु ई कान्हे, त हिते असांजे रेंज में ए कान ईंदी। बी जेको ऑप्शन आहे हुन में असांखे ॾिसो चए थो ए कामा बी, ए कामा सी, बी कामा बी ऐं बी कामा सी, त हीअ तव्हांजे बी आंसर जेको आहे हिन जो करेक्ट थींदो। देन नंबर नेक्स्ट ते असांजे आहे द टोटल सबसेट्स ऑफ सेट ए इज इक्वल टू 1 2 3 4 आर, यानी कि हीअ जेको हिकिड़ो सेट आहे जंहिंजा 4 एलिमेंट आहिनि, इन जा टोटल केतिरा सबसेट थींदा। सबसेट फाइंड करण जे लाइ असांजे सिंपल फार्मूला 2 पावर n, 2 लिखी करे असां जेतिरा बि एलिमेंट हूंदा, 4 एलिमेंट्स आहिनि, इट मीन्स असां 2 जे मथां 4 पावर ॾींदासीं त असांजे आंसर अची वेंदो 16। 2 जो पावर 4 जेॾी महिल सॉल्व कंदासीं त असांजे 16 अची वेंदो, इट मीन्स कि 2 खे 4 टाइम लिखी करे मल्टीप्लाई कंदासीं, 2 मल्टीप्लाई 2 मल्टीप्लाई 2 मल्टीप्लाई 2, इट मीन्स कि हिन सेट जा जेके टोटल सबसेट क्रिएट थींदा उहे 16 क्रिएट थींदा। देन नंबर नेक्स्ट ते असांजे जेको MCQ मिलियल हुन में 36 पावर 1/2 डिवाइडेड बाय 0.2। 36 जे मथां पावर 1/2 आहे, उन खां पोइ वंड करणी आहे असांजे 0.2 सां। बोर्ड मास जे रूल जे मुताबिक़ पहिरियां असां पावर खे सॉल्व कंदासीं, यानी 36 जो पावर 1/2 मीन्स 36 जो ॿियो मूल करिणो आहे त असांखे 6 ईंदो, 6 खे असां डिवाइड कंदासीं 0.2 सां त असांखे 4 ऑप्शन मिलनि 1.2 2.3 6 ऐं 30। हाणे 6 खे तव्हां डिवाइड कंदो 0.2 सां, पहिरियां तव्हां पॉइंट खे ख़तमु कयो, पॉइंट खे तव्हां राइट साइड ते शिफ्ट कयो त तव्हांखे 2 अची वेंदो, त हिते 6 जेको बचो उन में बि तव्हांखे पॉइंट खे शिफ्ट करिणो आहे, हिते पॉइंट आहे कोन, त इट मीन्स असां 0 अॻियां इंक्लूड कंदासीं त असांखे 60 अची वेंदो, 60 खे असां ॿिनि सां वंड कंदासीं त असांजे आंसर 3 अची वेंदो। अगरि हिन खे सम्झण में तव्हांखे थोरी दिक़त अचे पई त बोर्ड मास जो लेक्चर ऑलरेडी असां हिन यूट्यूब चैनल ते अपलोड करे चुका आहियूं, उनखे तव्हां वॉच कंदो त वधीक डिटेल में तव्हां हीअ जेका आहे सा पावर ऐं डिवीजन वारो कॉन्सेप्ट तव्हांखे आसानी सां सम्झ में अची वेंदो। देन नंबर नेक्स्ट ते असांजे MCQ ॾिनल आहे, जंहिंमें असांखे चयो वियो आहे 125 जो क्यूब रूट डिवाइडेड बाय 625 जो 4th रूट। हाणे हीअ जेके प्रॉब्लम तव्हांखे MCQs में ॾिसण में अचनि पिया, ए ऑलरेडी असां लेक्चर्स जी सूरत में हिन यूट्यूब चैनल ते अपलोड करे चुका आहियूं। अगरि तव्हांखे उहे डिटेल में सम्झणा आहिनि त उहे तव्हांखे हिन ई चैनल में मिली वेंदा, तव्हां उन्हनि खे सर्च करे ॾिसी सघो था। बोर्ड मास जो लेक्चर बि आहे, सेट जा बि लेक्चर आहिनि, रूट सां रिलेटेड, स्क्वायर रूट, 3rd रूट, 4th रूट, सभु उहे लेक्चर हिते मौजूदु आहिनि। त असां 125 जो जेॾी महिल क्यूब रूट कंदासीं त असांखे 5 ईंदो, ऐं 625 जो 4th रूट कंदासीं त असांखे 5 ईंदो, मीन्स 5 खे 5 सां डिवाइड कंदासीं त आंसर असांखे 1 ईंदो, त हिन जो करेक्ट आंसर बी आहे 1। देन नंबर नेक्स्ट ते असांखे प्रॉब्लम आहे 2 मल्टीप्लाई 4 डिवाइडेड बाय 2 मल्टीप्लाई 6 माइनस 33 डिवाइडेड बाय 11 प्लस 5 इज इक्वल टू वॉट। हिन जो करेक्ट आंसर तव्हांखे ख़ुदि फाइंड करणो तमामु ईज़ी आहे। पहिरियां ई तव्हांखे बोर्ड मास जे रूल जे मुताबिक़ तव्हांखे सॉल्व करिणो आहे। पहिरीं तव्हांखे डिवीजन छॾाइणी आहे, जेका बि डिवीजन आहे उहा तव्हां सॉल्व कंदो, देन मल्टीप्लिकेशन ऐं लास्ट में तव्हां एडिशन ऐं सब्ट्रैक्शन सॉल्व कंदो। त हीअ तव्हां सॉल्व करे कमेंट में हिन जो आंसर तव्हां असांखे लाज़मी ॿुधाईंदा। देन नंबर नेक्स्ट ते असांजे 9th MCQ ॾिनल आहे 1100 जो स्क्वायर प्लस 300 जो स्क्वायर। तमामु आसान आहे। 1100 जो स्क्वायर असांखे कंदासीं त असांजे 121 ऐं उन खां पोइ लास्ट में असांजे 4 ज़ीरोज़ ईंदा। देन असांजे 300 जो स्क्वायर कंदासीं त असांजे 9 ईंदो, ऐं लास्ट में असांजे 4 ज़ीरो ईंदा, यानी 90,000 ईंदो। त 121 ऐं उन खां पोइ 4 ज़ीरोज़ आहिनि, ऐं देन असांजे 9 आहे, उन खां पोइ असांजे 4 ज़ीरोज़ आहिनि। त तव्हांजे हीअ जेको करेक्ट आंसर हिन में ईंदो। देन क्वेश्चन नंबर 10 आहे अली अमजद एंड रज़ा आर ड्राइंग 50,000 एज एन एवरेज सैलरी पर मंथ, यानी कि 3 तव्हांजे एम्प्लॉई आहिनि अली अमजद एंड रज़ा, उहे टई जेका सैलरी ड्रा कनि पिया उहा 50,000 आहे, पर उहा एवरेज सैलरी आहे टिनिनि जी, यानी कि टिनिनि जी सैलरी खे तव्हां ऐड करे ऐं डिवाइड कयो था 3 सां त तव्हांजे आंसर 50,000 अचे थो। एवरेज जो लेक्चर बि असां ऑलरेडी हिन ते अपलोड करे चुका आहियूं, अगरि उहो तव्हां न ॾिठो आहे त उनखे बि तव्हां वॉच कंदो त एवरेज कहिड़े तरीक़े सां फाइंड थींदी आहे।
if the salaries of Ali and Raza are 35,000 and 40,000 respectively, यानी अली ऐं रज़ा जी जेके सैलरी आहिनि, अली जी 35,000 आहे ऐं रज़ा जी 40,000 आहे. व्हाट इज़ द सैलरी ऑफ अमजद? टोटल एवरेज सैलरी तव्हांखे ॿुधाई अथसि 50,000, यानी टिनिनि जी जेॾीमहिल सैलरी तव्हां एड कई ऐं 3 सां डिवाइड कयो, छाकाणि त टोटल तव्हांजे एम्प्लॉय 3 आहिनि, त तव्हांखे 50,000 अची वेंदो. यानी कि तव्हांखे टोटल जेका अली अमजद ऐं रज़ा जी सैलरी आहे उनखे तव्हां एड कयो, वरी डिवाइड कयो 3 सां, तव्हांखे 50,000 अचे. मीन्स कि तव्हांजे टिनिनि जी जेका सैलरी हुई उहा 1,50,000 हुई, तव्हां उनखे 3 सां डिवाइड कयो, तव्हांखे 50,000 अचे. जंहिंमां तव्हांखे ॿिनि जी ॿुधाई अथसि 35,000 ऐं 40,000. त बक़ाया तव्हां ॾे अमजद जी जेका आहे सा सैलरी केतिरी थींदी, उहा सी तव्हांखे करेक्ट आंसर थींदो 75,000.